संगवारी हो, ए दे मोर मम्मी तीजा जात हे, ए दे। हमन ला कोनो नहीं लेगत हे। जल्दी आवे, तीजा ले। जल्दी आवे, कसम तो हाथ शुरू हो गई। मम्मी, जल्दी आबे। काबर आबो रे? आबे। एक हफ्ता रह जो। नहीं, एक हफ्ता नहीं रहना है भैया, ते आबे जल्दी। हाँ। आप जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, स्वागत है आज के नया व्लॉग में। तो संगवारी हो, आज हरे गुरुवार और 5 तारीख। तो आज 5 सितंबर के शिक्षक दिवस मनाए जाथे संगवारी हो। तो मोर जम्मो गुरुजन हे और आप जम्मो संगवारी मन ला शिक्षक दिवस के गाड़ा गाड़ा बधाई हेवे। तो संगवारी हो, गुरु के बहुत ही ज़्यादा महत्व होथे जीवन में, काबर कि उही हमन ला सही और गलत के चुनाव करे बर सिखाथे, सही गलत के परख सिखाथे। तो बहुत ही ज़्यादा महत्व है संगवारी हो गुरु के जीवन में। अगर जीवन में गुरु नहीं रहतिस तो हमन ला सही गलत में फर्क करे के जो ज्ञान है वो नहीं मिल पातिस और हमन अपन जीवन में आगे नहीं बढ़ पातेन या फिर अपन जीवन, मतलब मानव जो जीवन मिले है ओकर उद्देश्य ला नहीं समझ पातेन। तो गुरु के बहुत ही ज़्यादा महत्व है और ओकर महिमा के गुणगान नहीं कर सके, कोई बखान नहीं कर सके। तो फिर से एक बार आप मन ला शिक्षक दिवस के गाड़ा गाड़ा बधाई है। और आज हरे करू भात संगवारी हो, तो जम्मो तिजहारिन दीदी, बहिनी, दाई मन ला करू भात के गाड़ा गाड़ा बधाई है मोर तरफ से। तो संगवारी हो, आज ना मोर माँ हा तीजा जावत हेबे, वहू ए साल ना लेट से जात हे। हर साल ना पोरा मान के चल दे या फिर पोरा के दिन चल दे, लेकिन ए पारी ना लेट से जावत हेबे, थोड़ा करू भात के दिन जात आज जही। तो आप मन बने रहो व्लॉग में, दिखाहूँ मोर मम्मी तीजा जात हे तेला। हमन ला त नी लेगे संगवारी हो, बड़े हो गेन, लेकिन शौक लागथे जाए के, कैसे करबे तीजा जाबो मम्मी कहिके। तो वो फिर चलो बने रहो आज के व्लॉग में, का कुछ खास होही तेला जाने बर। और चैनल में नया होहू ना तो चैनल सब्सक्राइब जरूर कर लूहू, बेल आइकन ला भी दबा दूहू, जेकर से मैं जितना भी नया वीडियो डालहूँ ओकर नोटिफिकेशन सबसे पहले आप मन तक पहुँचही। और लाइक कर दूहू संगवारी हो, और अच्छा लगही ना तो शेयर भी कर दूहू अपन संगी संगवारी साथी मन कर। तो चलो आज के व्लॉग ला आगे बढ़ाथन, एंजॉय करो आप मन हा, पूरा व्लॉग देखो। चलो बने रहो व्लॉग में। तीजा नहीं लेगथे, वो कहे रहिस तीजा लेगहूँ कहिके। तो रोबे अतना बड़ बाढ़ के हुड़मा। मैं छोटे बच्चा हूँ अभी। ये दे। संगवारी हो, ए छोटे बच्चा है ना, कॉलेज करत अभी, नया छोटे बच्चा। पहली बार तो। ए दे, हाँ, आंगनबाड़ी जाथों कहात हेबे। कैसे है छोटे बच्चा? आंगनबाड़ी जाथों, किड्स स्कूल। वहाँ दे, प्ले स्कूल कथे। हाँ, प्ले स्कूल। हाँ, तो प्ले स्कूल जाथों कहात हे, और तीजा नहीं लेगत कहिके रोवत नहीं। संग धरत रहिस तीजा जाहूँ कहिके। मोर भाई है ना, संगवारी हो, मोर भाई है ना, मोर भाई ओहा अभी स्कूल गए हवे, ओहा संग नहीं धरे, लेकिन ए मन है, बड़े बड़े मन है संग धरथे। देखो। तो कैसे नहीं धरना? आई, अब एकरेच बात नहीं है, महू संग धरथों संगवारी हो। संगवारी हो, देखो, ए तीजा जाए बर लकर लकर करत, मुँह कान ला बांधे ल धरत, वीडियो बनाहूँ कहात हूँ ता। जय जोहार संगवारी हो। हाँ। आप मन के स्वागत है मोर बेटी के चैनल में। जल्दी जल्दी सब्सक्राइब करो संगवारी हो, 1000 बिल्कुल होने वाला है। ता। और मैं तो जात हूँ तीजा। हाँ। ये साल सेलिब्रेशन करबो त होते नहीं रहा 1000 में। आ जाऊँ। हाँ, दे। तो संगवारी हो, ए साल ना देरी जात हूँ कि बता ना। हाँ, देरी से जात हूँ इस साल, तो आज करू भात हरे और शाम तक पहुँचूँ मैं, हाँ। तो पहले चल देत रहे हो संगवारी हो, इस साल तो मैं कसम रहे हूँ। काबर रहे? मेहंदी ल देखा न मम्मी। वाह, दे, कदे हाथ के अच्छा दिखत हे। दोनों हाथ के अच्छा, दोनों हाथ के अच्छा दिखत हे, दोनों हाथ के, हाँ। ऊपर वाले में है रो। खुशबू छापे। हाँ, अउ ओला, अउ ओला। अच्छा, हाँ, ये वाला, ये, हाँ। गरिमा। तो संगवारी हो, मम्मी तीजा जाए बर निकलत हे, हमन ला कोनो नी लेगत हे। एकदम से कहे रहिस ना संगवारी। संग धरा संगवारी हो, मन तीजा जाहूँ, वो मोला नी लेगे। त मोला नी लेगे हस, मम्मी नानचुन रहे, तभो छोड़ देस मोला। बड़े हरे ना, त छोड़े लगथे, बड़े मन थोड़ा ज्यादा जिम्मेदारी निभाथे। हाँ, भइगे वो बिलवा। वो कैसे रोवत हे? हाँ, तीजा जाहूँ कहिके रोवत हे, ददा करा संग धरिए, इसने इतना बड़ बाढ़ के कॉलेज करत हो। तो चलो बने रहो अपन व्लॉग में। संगवारी हो, ए दे मोर मम्मी तीजा जात हे, ए दे। हमन ला कोनो नहीं लेगत हे। तोर भाई है वो? चल, चल, तीजा। कोन हे? ये डोकरी। अब बिना पैसा का कैसे जावे तीजा में? हाँ, वो कैसे जाबे तीजा, वो कैसे जाबे, कैसे जाबे रे? नहीं, तुरी। चल, बंद कर। काबर बंद करबो? डोकरी पूछना, तीजा जाही तब की। कोन हा? कदे डोकरी इसको? हाँ। हट ना ता, हटबे ता तो दिखी बिचारी हा। झोला डाल। ये दे, इसको भी दिखा थोड़ा है। इधर, इधर ही दे। अब जाता सोती जा। कैसे करत? अरे, मेरे लाज लाग गया रे। चल, चल, पापा, चल। पापा छोड़े ल जात हे। अबे, ए, राजकुमार। हाँ रे। हाँ दे, डोकरी। ते कब जाबे हो तीजा? अरे, बार बार बोलथस यार। ले गइया नहीं तो कहाँ जाऊँ? ए बेटी, ले राजकुमार लही तो ले, लेगे बर। न रे राजकुमार, वहाँ दे, अरे, अरे, पाँव ला, खुश रह बेटा, खुश रह। वहाँ दे। पापा नहीं जात रे तीजा। का छुट्टी है रे काली के? ले जाओ, बैठ ना ता गाड़ी में। मम्मा, जल्दी आओ। काय? काय? जल्दी आओ। मत जा कहा था, मानत नहीं। मत जा कथस, कतक बेर के मत जा कहिके। बड़ दिन के जा कहा था। हाँ, दे। करहा बांध रे। ले, इसने रहन धुर्रा उर्रा उड़ाते। ए, तोर का वार्तालाप चलत रे, चल। दे, दे। हाँ। मम्मी मोरो बर कपड़ा लाबे। संगवारी हो, हमन जावत हवन दोनों बहिनी। कहाँ जाथन तेल पहुँच के दिखाथंव आप मन ला, वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, मैं हा प्रमोशन वीडियो शूट करे बर, हाँ, दुकान आ रहे हों, फैंसी स्टोर हरे हा। अरे हो, एदे माखुर खवैया मन बर तको इंतजाम इहाँ, माखुर डिबिया के। अउ कितना सुंदर सुंदर फोटो फ्रेम हे, दर्पण हे। हमन आए हवन विष्णु फैंसी और जनरल स्टोर। तो आप मन ला यहाँ थोक और चिल्हर दोनों मा फैंसी सामान उपलब्ध हो जाही, जैसे कि आप मन देख सकत हो वीडियो के माध्यम से। बहुत ही सुंदर सुंदर यहाँ कलेक्शन हावे। यहाँ सब प्रकार के सामान आप मन ला मिल जाही संगवारी हो, ब्राइडल सेट हो गए, चूड़ी, कंगन और सब नया लेटेस्ट नवा कलेक्शन मन देखे बर मिलही आप मन ला। और वैसे भी अभी तीजा के सीजन चलत हे, तो दीदी बहिनी मन ला लेटेस्ट कलेक्शन चाहिए रहथे हर चीज में, चूड़ी कंगन से लेके हर चीज, साड़ी वगैरह सब में, तो आप मन ला यहाँ से उपलब्ध हो जाही। आप मन देख ही सकत हो वीडियो के माध्यम से, बहुत सुंदर सुंदर डिजाइन हवे। आप मन ला निकाल के दिखाथों संगवारी हो मैं ह। एड़ी के भी देख सकते हो संगवारी हो, कितना प्यारा प्यारा कलेक्शन हवे। तो यहाँ थोक अउ चिल्हर दोनों मा बिकथे, तो यहाँ भैया हा ले बर आए हवे थोक में। देखो निकालत हे साड़ी पिन। अरे अहू भैया मन आए हवे ले बर, ब्लैक आवत हे। मैं दुकान वाले भैया हरे, पायल के भी बढ़िया बढ़िया कलेक्शन हे, आप मन देख सकत हो। चांदी ल फैल कर दी संगवारी हो, देखो इतना सुंदर सुंदर हेवे डिजाइन मन ह। भैया ह ना थोक म ले बर आए हेबे, यही दुकान से लेथो ना भैया? हाँ। कौन गाँव के हरो आप मन ह? हमन कुथरेल बटरेल रथन। हाँ, यहीं से लेथो सामान? हाँ। बने लगथे सामान मन ह, रेट मन ह? एक नंबर। देखो संगवारी हो, चांदी ल फैल कर दी, इतना सुंदर सुंदर पायल आप मन देख सकत हो। भैया हा अभी छांटत हेबे अपन दुकान बर, दुकान हे भैया? हाँ। देखो तो आप मन भी, अगर आप मन के भी घर में छोटे फैंसी स्टोर होही ना, तो आप मन यहाँ से सामान खरीद सकथो। सब प्रकार के सामान आप मन ला उचित दाम में उपलब्ध हो जाही यहाँ। ये भैया भी आए हवे, दो झो भैया मन आए हे। कौन गाँव के हरस भैया ते हा? का? अच्छा, रीवा गहान के हरे भैया हा।